रीना। आई जी। उरे नै आ एक बार। हाँ, हाँ। के बात है? दिमाग दुमाग चाल गया के तेरा? कुछ हो गया के जी? के है यो? देखिए एक बार। न्यूए धोया करे कपड़े? ए, खोपड़ा नै खोल ले, दिमाग नै खोल के काम कर लिया कर। वो कल आपके कपड़ा हाथ तै ना धो पाई जी, वो मशीन में गेर दिया था। ना क्यों धोवै हाथ तै, टूट जांगे, है ना? ये न्यूए बढ़ा बढ़ा मोटे मोटे कर राखे हैं, खा खा डांगर की ढाल चलती जा सारा दिन। लोग क्यों बोलण लाग रहे हो आप? काम थोड़ा कोनी होता, बहुत घणा काम हो जाए एकली नै, डांगर ढोर का भी, घर का भी, सारा। जा हमारी मशीन चला दी थी कल मन्नै। हाँ, तै एक काम करण आली बाई है ना, और तो दुनिया कै बहू ए कोनी रही, ना किसे कै लुगाई घरां नै, एक तै प्रथा करवा के मेरा इज्जत सी करा राखी तन्नै। तो सुणाण क्यों लाग रहे हो आप? बुरशट तो और भी धोई और प्रेस करी और धरी। तन्नै एक बात बताऊं, मेरा इसा ब्याह होया तेरे गैल, मेरी जिंदगी खराब हो रही है। भाई, जिंदगी तेरी कोना, पूरा परिवार की खराब हो रही है। बेरा नी किस घड़ी में आई थी। वो मनहूस है या, शकल की ना सूरत की ना। तू खड़ी खड़ी ना देख, बे कित्ते पल्ले पड़ी है, कोई काम ढंग तै नहीं होंदा तेरे पे। ना जी, अलमारी में घणियां बुरशटां प्रेस करके धर राखी है। जोन सी कहोगे वा ए दे दूंगी काढ के, बताओ कौन सी पहरोगे? अलमारी में धरे हैं ना, उन्हें तो छोड़ दे, और या ही पहर के जावैगा मेरा भाई, या ही धो के प्रेस करके दे पे। हाँ, इसका बाप की कंपनी है वा, इंतजार में बैठे रहेंगे कि म्हारी छोरी बुरशट धो के देगी बटेऊ नै, प्रेस करके देगी जब वो पहर के आवैगा। 10 मिनट दे दो, ये हाथ गेला। मैं तन्नै है ना देण आला हूँ 10 मिनट। अरे वे टिक्कड़, तन्नै शर्म आवै थोड़ी बहुत? उन्हें कम तै कम किसी कागज में लपेट के गरम गरम करके धर दिया करे, वे ठंडे होए पावैं, बासी होए पावैं, अरे बोची तन्नै। घर नै देखा तो कोना किमे, क्यां में लपेट देगी या? 2 दिन हो गए आपने। अनपढ़ गवार किते की, क्या इनका सुर कोना के? सुर? अपना सिखाया तेरा माँ बाप नै। अरे वो सिखा देते तो उरे घर कोनी बस जाता इसका ढंग तै। मन्नै तो शर्म आवै है बाहर लिकड़दे हाण भी। भाई तन्नै के शर्म तो मन्नै आण लाग रही है, गली में लिकड़ां जणू कोई किसे बुआसा लिया है। इतना लंबा ठाडा छोरा था, इसी तिसी करके धर दी छोरे की। आंसू टपकाण लागी भरड़ भरड़ इसका। क्यों सवेरे पहले प्रसाद ले है मेरे पे? तो जी 2 दिन हो गए, आप तै कहूँ तो थी वो फॉइलिंग पेपर खत्म हो रहा है, ले आई। अब मैं लेके आऊंगा क्या सारी चीज? तो मैं लेण की तो जाऊं? घर में भी मंगा सकै है, या भी सै घर में, माँ भी सै, बाबू भी सै। मेरे तै बोल जाया है, मेरे तो कांडे लगे हैं। तेरे तै क्या जी लिकड़ जाएगा इसका? छोटी हो जाएगी, बोल लेगी तो दीदी कह देगी तो। जी कोना अगली मना तो घर तै काढण हो रही है। ये मगरमच्छ आले आंसू नीचे बंद कर ले, नहीं एक में है ना सारे ऊपर जाएंगे। यही तो कमी रह रही है भाई, अगर सवेरे सांझ नै इसकी आरती होंदी रहे ना, तो ये भाज भाज के काम करे। इसकी आरती तो मैं इसी तार दूंगा। फिर वाह बात सै, सवेरे पहले सारा दिन खराब जागा मेरा। टिक्कड़ थाप दिया कि नहीं? बणा राखी भाई, जिसी बणा राखी, ले जा आज तो। आ तड़के ना बणाण दे इसनै, मैं देखूंगी। अब ये बेशरम हो रही है, के बात है? एक बार कहणी तेरै समझ में कोना पड़ती के, हैं? तो काम में लग रही थी सुन। काम में लग रही, के काम करे तू इसा? घेर में तो आई थी मैं। तो घेर का काम जरूरी के तन्नै? तन्नै नू बेरा कि मेरा भाई ड्यूटी पर जावै है, रोटी नहीं बणा सकती तू? सारा दिन पड़ी रहेगी भैंस की ढाल पसरी अड़ै। तड़कै तै ना रोटी बणा दिए टाइम तै, और ये कपड़े इब्बे धो दिए, नहीं तो मैं पधारूंगी अड़ै। हाँ, तू के सुणै है? सुण तो मन्नै सारी ली बेबे। भाई भाभी की लड़ाई में सलाह करवाने की जगह जो तू आग में घी डालने का काम कर रही है, ठीक नहीं कर रही बेबे तू। के सही है और के गलत है, वो मन्नै बेरा है, और मन्नै करणा जो करणा है, ठीक सै? फालतू मन्नै बोलै। तू छोटा है, छोटा बण के रह। तू पढ़ाई कर ले अपणी, घर का काम में ध्यान ना दे। मैं तो पढ़ाई कर लूंगा बेबे, पर ये जो चलने लग रहा है ना, एक दिन इससे घर का नाश जरूर हो जाएगा। किम्मे ना होवै, जब नाश करण आ रही भाई, उसकी गलती ना दिखती तन्नै? वो पूरे दिन काम में लगी रह है, सबको दिखे है। खामखा ही ताने मारे जा हैं उस पर। कौन ताने मारै है? ताने खाण के काम करै है अगली, और तू इतनी क्यों मेर लेण लाग रहा है? बेबे, मैं कोई मेर नहीं लेता, मैं तो कॉलेज में जा रहा हूँ, पर मैं कह रहा हूँ तो जो कॉलेज में जा तू, फालतू मन्नै बोलै। यो रेटा दिखै है, आधा खराब जागा। हम तो आओ, अपन थोड़ी बहुत खराब करके दे रखे। क्या हो गया रे? क्यों गुस्सा में हो रहा है? माथा में देख क्या बल पड़ रहे हैं। माँ, न्यू पूछ के कोनी होया। इस घर में आऊं ना, जी घुटै मेरा आते। ये ब्याह, ये झूठी रीति रिवाज, कोई लेना देना नहीं है मेरा इन चीजां तै। नाश कर दिया मेरा तमने। बेटा, इसी के बात होगी कि मैं बताओगा जिब बेरा लगेगा? माँ, मेरे तो एक बात कोनी समझ में आ रही, मैं मेरी किस्मत नै कोसूं अक मेरा बाप की जिद नै? एक बार भी उसने नू कोनी पूछी कि तेरी पसंद के है, मेरी जिंदगी खराब करके धर दी, या अनपढ़ पल्ले लगा दी मेरे, बता। बेटा, बहू भले घर की छोरी सै और उसमें किम्मे कमी कोनी। Our new करेगा ना तो घर बर्बाद हो जाएगा, उजड़ जाएगा। बहू पेड़ां कै ना लाग रही मेरा लाल। तो माँ, बस भी कोनी रहा यो घर, कपड़े तक उसने धोणे नहीं आंदे, प्रेस करने की कहूँ वे उस पै होती कोनी, रोटियां कहूँ तो रोटियां नै इस ढाल दे दे, वे बासी पड़ी रहे, के करूँ इसका मैं? छाती मार लूँ के इसनै? आदमी ना अपनी लुगाई के धोरे बैठ के ना दुख सुख पूछे, समझावे, उसने न्यू बतावे कि यो काम न्यू नहीं, न्यू करना सै। आधा दुख बंड जा, घर सुरग बन जा करे बेटा। तू तो ले झेली कर पट मेली। जितनी तू सोचे है ना, उतनी बहू में कमी कोनी। हाँ, सही बात सै माँ, तन्नै तो वाए दिखे जा है, उस्से की साझेदारी ली जा। अर माँ, मेरे तो या बात समझ में नहीं आ रही, या जिंदगी कितने दिन जीनी पड़ेगी मन्नै? बाबू की जिद नै है ना, मेरी जिंदगी खराब कर दी। अरे, सब माँ बाप न्यू चाहवे हैं कि अपना बेटा ब्याह ल्यूं, आगे वंश वेल चालेगी अर बराबर का हो जाएगा। तू तो जमा ए स्यान कोनी मानता तेरे बाबू का। माँ, स्यान के मानूं, अगर मैं मेरी पसंद तै ब्याह करता ना, तो आज सुख तै जिंदगी जी रहा होता, या जिंदगी कोनी जीनी पड़ती मन्नै। माँ बाप कोई बुरा ना चाहवे। तू एक काम कर, सारी बातां नै भूल के अपना घर बसा ले, ठीक रहेगा, जिंदगी बार बार ना मिले। आ गी मेरे समझ में, मन्नै के करना है। इब तक मन्नै जो करया है ना, थारी परमिशन तै करया है, पर इब जो होगा ना, सब मैं मेरी मर्जी तै करूंगा, मेरी जिंदगी मैं अपना तरीका तै जीऊंगा। तू पागल हो रह्या के बेटा, इसी सीधी साधी बहू ना दिवाले के टोह तो भी ना मिले। दिखण लाग रही है माँ वा, दिवाले के टोही कोनी वा तमने, वा मोमबत्ती चसा कर रात नै यात्रा करी थी जब मिली है वा। मन्नै तो न्यू लागे है कि हमने तेरा ब्याह करके बहुत बड़ी गलती कर दी। हाँ, तो गलती तमने करी है ना माँ, तो तम भुगतो, मैं क्यां खातर भुगतूंगा? विक्की अपनी जिंदगी अपने तरीका तै जीऊगा इब। अपने तरीके तै जीऊगा मतलब? मतलब यो है माँ, इसने मैं एक घड़ी भी इस घर में कोनी राखूं, सीधी बात या है। बेटा, ये कित जाओगी? मेरी ओर तै कित जाओ, कुआं में पड़ो, झेरा में लिकड़ो। देख बेटा, हाथ जुड़ा ले, अर ना ब्याह शादी ना सात पीढ़ी की नीम धरोड़ी हो है, न्यू नहीं करया करे। तेरे फेरे लेके आई वा, मोल की ना ले आई। तो माँ, मैं भी हाथ जोड़ू हूँ, ना मन्नै इसी बन्नो की जरूरत, और ना मैं बिना प्रथा के रह जाऊंगा। बस, बहुत जबरदस्ती हो ली मेरे गैल। बेटा, सुन तो तू, विक्की। हट ले माँ, बस। अरे, मेरी बात सुन के जा, बहू ने तोड़ेगा के पैर ने। देखे, हे भगवान, इसमें तो गुस्सा भी तीन गाड़ी भरया सै। न्यू नहीं देखा है कि आगे मैं खड़ी सूं। कद सद्बुद्धि देगा राम इसने। बहू में इसी कोई कमी ना लागदी। घर का बारवा गेरे नी, काम देश का करे, मुंह उठा के कदे उल्टा जवाब देवे नी। हैं, मन्नै तो कदे मुंह उघाड़े भी ना देखी, पर इस छोरे के बेरा कोनी, क्यां तै पसंद कोनी। हे भगवान, किसे दिन दिखाण लाग रह्या मन्नै, मेरे तो न्यू समझ में नहीं आ रही। मैं अपनी किस्मत ने कोसूं के अपने कर्मां ने। जिस घर में दुल्हन बनकर ना आई मैं, आज उसे घर में बोझ समझी जान लाग रही हूँ। कदे ना रंग रूप का घमंड करया, ना पढ़ाई का अभिमान करया, फिर भी मेरे कर्मां में ये ताने। मन्ने तो कदे किसे का माड़ा भी कोनी करया। जिसने जो काम बता दिया, हमेशा सिर झुका के हामी भरी, हमेशा वो काम करया। और फिर भी इतना कुछ सुनना पड़ रहा मन्ने। जब मैं इतनी बोझ हो रही हूँ इस घर पर, तो मन्ने ठा ले ना, मन्ने ठा ले। रोज रोज के बोली ताने कोनी सुने जाते, कोनी सुने जाते भगवान, कोनी सुने जाते। रीना बेटी, मुंह ना फेरे, मैं देख ली तू रोवे है। माँ, न्यू थोड़ी होया करे। कित कमी छोड़ूं, मेरे तो न्यू ए कोनी समझ में आ रही। बेटी, तेरे में कोई कमी कोनी, बस उसे के समझ में कोनी आवे। समझ जाएगा आस्ते आस्ते। कद माँ? समझ जाएगा बेटी। समझेगा? कदे तो पानी पींदे पींदे नाज का कस आवेगा। एक बात बताऊं, विक्की बोल का ही बेड़ा है, पर दिल का बुरा कोनी बेटी। उसके भी ठोकर लगेगी एक दिन, और उसने भी न्यू बेरा पटेगा कि बहू में के के गुण सै। रोज रोज टूटन लग रही हूँ मैं, भीतरे भीतर खत्म होने लग रही हूँ। बस बेटी, लुगाई ने हिम्मत नहीं तोड़नी चाहिए। लुगाई तो घर की लक्ष्मी हो है। अर लक्ष्मी जिसके घर में रहो ना, उसके घर में टोटा आया करे बेटी। तू हिम्मत रख, मैं तो तेरे साथ सूं, हम तो तन्ने कुछ ना कहंदे ना। ना, थारे तै कोई शिकायत कोनी, शिकायत तो अपने आप पे तै हो रही है मन्ने। ना बेटी, ना शिकायत कर, जो लिख्या हो ना, वो बीत के रहवै। अर फेर तू साबत रहेगी ना, टूट टूट के संभलेगी मेरी बेटी, ठोकर ला ला के अर संभलेगी। रो ना जी। रेखा, कितना टाइम लगा दिया तन्ने आण में यार। तन्ने बेरा है ना, तेरे बिना मेरा एक एक पल जीना मुश्किल हो जा है। इसा लागण लाग जा है, जणे कोई मेरे दिल का पत्थर फोड़ा है। और तेरी आंख्यां में जब देख ल्यूं ना, तो जी भर के सांस ले सकूं। देख कितनी मीठी बात करण लाग रहा सै, पर इन मीठी बातां तै काम ना चाले विक्की। तेरा प्यार मेरे खातर जब साबित होगा, जब दुनिया के स्यामी तू मन्ने अपनी बना लेगा। रेखा, तू मेरे दिल की राणी है, और राणी जिंदगी भर साथ निभाया करे। मैं सिर्फ एक अच्छा टाइम का इंतजार करूंगा। यार, पता है, घर में रोज कलह होई रहा है, किमे न किमे झगड़ा होया रहा है। ये मेरी लुगाई है ना, क्यां ए कर्म की कोनी। हर एक आदमी ने के चाहिए? सिर्फ प्यार, और वो मन्ने तेरे धोरै आके मिला है। तो विक्की, म्हारे घर के मेरे खातर रिश्ता टोहण लाग गए। मेरा बाबू नू कहवै है अक मैं तेरा ब्याह करूंगा, पर मन्ने भी साफ साफ कह दी अक विक्की के बिना मैं ब्याह कर ल्यूं, इसा हो सकै है। अर तू भी साफ साफ बता दे, मन्ने अपणावैगा अक मैं अपणा कोई और रास्ता देखूं। रेखा, तन्ने या बात सोच भी किस तरह ली कि मैं तन्ने छोड़ दूंगा? तन्ने बेरा है, इसी बात करे है ना, जब मन्ने इसा लागे है, तन्ने मेरा जी लिकड़ेगा इब्बे। के घरआली की बात करे है, छोड़ उसकी बात, वा तो सिर्फ नाम नाम की है। उसने कोई मतलब कोनी मेरा प्यार तै, ना उसने मेरी जिंदगी का मतलब। तो विक्की, कब तई हम न्यू छुप छुप के मिलांगे? मन्ने भी तो मान सम्मान चाहिए, मन्ने भी तो तेरी दुनिया का हिस्सा बनना सै। अर छुप छुप के मिलण तै चैन तै मिले है, पर सुकून नहीं। तै के सोचे है, मैं रह लूंगा तेरे बिना? के सोचे तू? जो एक एक सेकंड निकले है ना, मेरा जी जाणै जिस तरह निकालूं मैं। रात में सोऊं तो दिमाग में तू चाले जा है, उठूं तो किते जाणे का मन कोनी करे, बस न्यू जी करे है कि रेखा धोरै चल जाऊं, उसतै प्यार भरी बात करूं, उसके धोरै बैठा रहूं, तन्ने देखता रहूं। अर तू ये बात करण लाग रही है, इसतै बढ़िया तो जहर ल्याके गोली दे दे मन्ने, कम से कम मर तो जाऊंगा मैं सुख। विक्की, बस एक यह बात रह गई थी। तू तो चाहवै ही न्यू है, मन्ने पूरी जिंदगी सुख ना मिले, दुखमय जीवन काटूं मैं। तन्ने सुथरा ढाल बेरा इस बात का, मैं तेरे बिना एक पल नहीं जी सकती, और फिर भी तू इसी बात कर। तो के करूं रेखा, मैं मजबूर हूं मैं यार। और जिस दिन भी मेरे हाथ सही हो गए ना, उस दिन मेरी जिंदगी की राणी होगी तू। तेरा हाथ पकड़ के सबके स्यामी बैठ के फेरे करूंगा, और कोई फर्क कोनी पड़े फिर मेरे, कौन अच्छा है, कौन बुरा है। विक्की का वादा है तेरे तै, मरते दम तक तेरा साथ निभाऊंगा मैं। विक्की, मेरी आत्मा पर तो तन्ने कब्जा कर ही लिया है, अर मैं तेरा मरते दम तक ही साथ निभाऊंगी। पर जब तू पाछे ना हट गया ना, तो चुप बैठणियां में तो रेखा भी ना। किसी बात करे है यार, पाछे कोनी हटूं मैं। जब तक मेरे भीतर सांस है ना, जब तक मैं तेरे साथ हूँ। बस तू खुश रह जा मेरे साथ। तन्ने अगर दुख हो गया ना, तो मेरा जीण का कोई फायदा कोनी। छाती ठोक के लेके जाऊंगा तन्ने, चिंता ना करे तू। बस मन्ने तेरे तै यही उम्मीद है, अक तू मेरा साथ कदे ना छोड़े। अर एक दिन मन्ने जरूर दुनिया के स्यामी अपनी बनावैगा। मैं बोल दी ना, तो या बात पक्का हो, चिंता ना कर। अरे के बात भागवान, के हाल बना राख्या सै यो? मन्ने लागे सै आज फेर घर में तूफान आ खड़्या करया सै उसने। हाँ स्याणा, आज फिर विक्की ने रीना गेल रोला दंगा कर दिया। अर इतनी जली कटी सुणावे है, म्हारे बरग्यां का भी न्यू कालजा हाले, पर उसने शर्म ना आवे। अर और तो और, वो तो न्यू भी कह गया आज के माँ, तमने मेरी किस्मत फोड़ दी, मेरे अब बहू पसंद ए कोनी, मेरे पल्ले बांध दी। किस्मत, उसकी किस्मत? अरे किस्मत तो उन्ने म्हारी फोड़ दी। बेरा ना कौन सी मनहूस घड़ी में पैदा होया था मेरे घर में यो। अरे इतनी लायक बहू से, दीवा लेके ढूंढांगे जब ना मिले। कितना अच्छा परिवार, अरे कितना मान सम्मान करे वो म्हारा, हैं? छोरे के तो बेरा ना पां तले के आ रहा है भाई। रो मत ना तू। रोऊं नहीं तो और के करूं सेणा, तम तो बाहर लिकड़ जाओ, पर मैं कड़े जाऊं? उस बहू ने रोंदी देखूं ना, तलै टूक अर ऊपर आंसू, एक मिनट भी आंसू नहीं सूखण देंदा वो छोरा उसका। बेरा नी कौन सा जन्म का बैर उगावे है। धणी बीर की के न्यू लड़ाई होया करे? होया कोई महीने 20 दिन में, साल 6 महीने में कह्या सुणी हो जा, पर ना। स्याणी, जब मैं खेत में ना जांगा, तो खांगे के? घर में कद ताईं बैठा रहूं मैं? आज तै पहला मन्ने बस बड्ड्यां तै सुणी सुणी थी, आज अपने घर में देखण लाग रहा हूँ। न्यू कह्या करता दादा, अच्छों के बुरे होते हैं, मिट जाते हैं वंश। हिरणाकुश के प्रहलाद भगत होया, उग्रसेन के कंस। देख, म्हारे घर में यो किसा कंस पैदा हो गया। के बताऊं स्याणा, दुनिया के घर उजड़ते देखे थे, न्यू सोच्या करदे कि इनकी बहू में कमी होगी, उसकी सासू में कमी होगी, पर इब अपना घर देखा ना, तो मन्ने डर लागे है, मेरे पे उजड़ता ना देख्या जा छोरा का घर। और माँ सूं, एक माँ दुख सुख पाके अपनी औलाद ने पाले है, और वा न्यू चाहवे है कि मेरा बेटा आनंदी दुनिया ताईं बसे। मेरा लहू बले है, मेरे पे ना देख्या जा स्याणा। बस, रो मत तू। जब तू माँ से ना, तो मैं भी बाप सूं। आज उसतै मैं अपने तरीके तै बात करूंगा। के तो वो लाइन पे आ गया, ना तो फिर उसने मैं बताऊंगा। अगर तू बेटा से ना, तो मैं बाप सूं, और बाप बाप होया करे। जा, पाणी दे मन्ने एक गिलास तू। हाँ महारानी, यो पाणी देण तो बैठ गई, यो भी ढंग तै कोना दिया गया तेरे पे। अरे इन बातां तो छोड़, गेर दे इस बोतल ने तो। ये बर्तन नू मांज्या करें के? इस पतीला का हाल देखिए। सुन। देख, इसने नू मांज्या करें के? कोई बात ना, मैं फिर मांज दूंगी। तो एक के बार में ना मंजता तो दोबारा मंज जाएगा तेरे पे। कोई काम तो ढंग तै कर लिया कर तू, बेलखणी। यो माँ ने ना चूल्हे पर धर दिया था, ज्यां तै काला हो गया उसने। अपनी गलती, मेरी माँ का सर भांडा मत फोड़े, ठीक सै? नू कह दे मेरे पे कोना मंज्या यो। नू ही तो सवेरे तेरे पे कपड़े ना धुए ढंग तै, और नू ही भी ये बर्तन ना धुए। अरे कोई काम तो ढंग तै कर लिया करे, जो शाबाशी लेने का काम हो जा। सुनीता, मैं पूरी कोशिश करूँ अक शिकायत का मौका ना दूँ, इस घर की लाज ने बचाण की पूरी पूरी कोशिश करूँ, फिर भी बेरा ना क्यों किते ना किते कमी रह जावे। मैं ध्यान रखूंगी आगे तै। देख के शरीफ मुंह बनाण लाग रही है, जितनी शरीफ बणन लाग रही ना, उतनी शरीफ कोन्या तू, सूधी छिपकली। इस ढूंढ ने बसाओगी कोना बसावा, नू बता दे पहले तो। सुनीता, बसाण तो लाग रही हूँ, करण तो लाग रही हूँ काम। तू भी नू तो नू काम करया करे के? तो तू ही क्यों करम फोड़ दिए तने म्हारे? तो ये मांज दूंगी। इतनी इतनी बात क्यों सुनाण लाग रही है? इन हाथां पर मेहंदी तो ना लाग रही, हैं? ये खा खा के भैंस की ढाल तू, झोटी की ढाल पड़न लाग रही तू। मेरा जी तो ऐसा करा था ना, दे दड़ दियो रे। पर मन्ने शर्म आण लाग रही है। छोटी है तू मेरे तै, भाभी हूँ तेरी। भाभी, और तू? थोड़ी बहुत तो शर्म बरत ले सुनीता। मेरे तै फालतू में ना जुबान लड़ावे, बता दी मन्ने। काम पर ध्यान दे लिया कर तू। जबान फोड़न लाग रही, इन हाथां चला लिया कर जो घर का काम हो जाए ढंग तै। तो कोडे में भी ना बैठती, काम में करे जाऊं सारी हाण। अरे काम में तो ना करती तू, बात तो या है। बस कर बेबे, एक आदमी के पीछे इतना पड़ना ठीक भी नहीं होया करता। भाभी सारा तो घर का काम करे और फिर भी तू उसे ताना मारने में कोई कसर नहीं घालती। अरे वाह, मान गए भाई तने। एक काम कर, पढ़ाई छोड़ के ना इस भाभी की गुलामी करनी शुरू कर दे तू। गुलामी करण की के बात है बेबे? सुबह भी देखा था मैं, जब कॉलेज जान लग रहा था, भाई भी तू भी इसका सिर चढ़े रहे हैं। तने और कोई काम कोना है? अक बड्डां के बीच में टांग अड़ानी जरूरी होवा तने? मैं बात करण लाग रही हूँ ना इसते। तो बड़ों को समझ होनी चाहिए बेबे कि कहाँ क्या बोलना है। तू अपना काम कर, निकल ले आड़े तै। तेरे तै कई बार समझा दिया, फालतू में ना बोल्या कर तू। राहुल, रहण दे देवर, इसमें किसे का कोई खोट कोनी। सारा रोळा मेरे कर्मां का हो रहा है। जब मेरे नसीब में यो सब किमे लिख राख्या है, तो कोई क्यूकर मिटा सकै है? तू भी बुराई क्यों लेवै है मेरी वजह तै? क्यों सुणन लाग रहा है? जा, चल्या जा भीतर। बुराई नहीं लेता भाभी, मैं तो बस सच बात कहूँ। ओ सच का देवता, रहण दे, इतनी सच बोलणा भी ठीक ना है। के तो चुपचाप जाके पढ़ाई कर ले, नहीं और रैपटा मारूंगी मैं तेरा, बहुत देर होगी मन्नै सुणती आना। और आज आ जाण दे विक्की भाई नै, सारी बात बताऊंगी। मैं तो पढ़ाई कर लूंगा बेबे, पर याद रखिए, इस घर का नाश करवावेगी तो। नाश या करवावेगी। के फालतू बोल्या करै तू इनकै आगै, हैं? बोला छोड़ा के तू फालतू बोलणा। मन्नै तो न्यू ए कही है, चल्या जा, क्यों बोलण लाग रहा है? बोलण लाग रहा है। मांज दूं, इब्बे मांज दूं। ये तो इस टोपी नै मांज दी ना, तन्नै मांज दूंगी मैं। कुछ ना यार, बैठा ही था बस घर में। फेर न्यू बैठण तै के काम चाल जाएगा? फिर के करूं? इब भी मैं बताऊं? तो यार, तू आण की कहै है तो आऊंगा, लिकड़ तो लेण दे घर तै। कब? यार, इब रात नै कित आ जाऊंगा यार, शाम हो रही है, सवेरे आऊंगा कल। सवेरे क्यों आओगा? मैं थारे पड़ोस में आ रही थी। म्हारे पड़ोस में आ रही है? हाँ, जो थारी साइड में पार्क नहीं है? अच्छा। हाँ। एक मिनट। तेरे तै कितनी बार समझा राखी है, तू मेरे स्यामी ना आया करे। मन्नै तेरा थोपड़ा पसंद कोनी, हजार बार कह ली। ठा कै गिलास आई सै, हाड पाट रहा है मेरा। खांसी आवती आपनै, के हो गया जब पाणी ले आई तो? मंगाया था मन्नै, ऑर्डर दिया था मन्नै, कोनी दिया नै? मन्नै कोनी दिखदा के अक किस टाइम पे किस चीज की जरूरत है? जीवन साथी हूँ आपकी, न्यू क्यां तै बोल्या करै सारी हाण। एक बात बताऊं तुम्हें, हैं? हिंदी में समझा दूं या इंग्लिश में समझाऊं? जब तेरे तै हजार बार न्यू समझा राखी है, ये 24 बज रहे हैं तेरे चेहरा पे, इस पे थोपड़ा पे, इसनै लेके मेरी नाक के स्यामी ना आया कर, नहीं ना फोड़ दूंगा। ना मन्नै हिंदी में समझणा, ना मन्नै इंग्लिश में समझणा, प्यार तै समझा लिया कर। क्यां का प्यार है? कौन सा प्यार है? माँ बाप लिया इस घर में आगी, इसतै फालतू कुछ नहीं है मन्नै। तो इब तो एक रिश्ते में बंध रहा ना, निभा ले उसनै अच्छे तरीके तै। कौन सा रिश्ता बंधगी? मन्नै कद कह दी तेरे तै कि तू मेरी लुगाई है? सात फेरे लिए आपने अग्नि के स्यामी, वचन भरे आपने भी और मन्नै भी। अच्छा, बुड्ढा बुड्ढी नै कह दी कि ठीक सै इनका ब्याह करवावां, हाथ पकड़ के घूम लिए तो तू मेरी लुगाई होगी। उरै तो मानूंगा ना, जब मेरी लुगाई होगी, उस तै पहले कोनी बणै, ठीक सै? इसा के करूं मैं, जिसकी वजह तै आप मान लो मन्नै कि आपकी लुगाई हूं मैं? देखियो रास्ता पड़्या, अड़ै तै इस तरह चल जा, जिस तरह आंधी में पाणी की बोतल खाली हवा में जाया करै। जिस टाइम पे इस घर में आई थी ना, जब मेरे बाप नै एक बात कही थी, अक बेटी, तन्नै अड़ै तै डोली में बिठा के विदा करण लाग रहा हूँ, उस घर में तो तेरी अर्थी उठणी चाहिए। अरे तो अर्थी उठवा ले। हाँ, तो मार दे ना, मार दे, दे दे गिट्टी में घूंटा मेरे। मैं क्यों दे दूं? घूंटा तन्नै दे राख्या म्हारा। अरे आई है जब तक जीणा हराम कर राख्या म्हारा। मैं के करूं ऐसा जीणा हराम करणा है? मैं खुद घुट घुट के मरण लाग रही हूँ। सब किमे करते करांदे भी मेरी किसी के न्यू कोनी होंदी अक हाँ, या भी इस घर की सदस्य है। थोड़ा प्यार ए तो मांगूं, और के मांग्या मन्नै? अरे चिल्लावै ना मेरे कान में, जै किमे कर ले ना, तो ये दिन कोनी आवैं रे। मैं लुगाई ए मान ल्यूं तन्नै, किमे कर्म की तो कोनी तू। बस दो आंसू टपकाणे आवैं, टपकवा ले कितने भी। उरै कोई फिल्म की स्टोरी कोनी शूट करनी तन्नै कि ले भाई, इन्हें लेवांगे, हीरोइन है बहुत बढ़िया, रो के दिखा, शाबाश, बहुत बढ़िया। शर्म तो आवै कोनी थोड़ी बहुत। ले यार, कदे किमे बहाना चाहिए मेरे धोरै बैठण नै, कदे किमे। हाँ तो पति है मेरा। हो रहा पति, देख ली पति पत्नी का प्यार घणा है। शर्म होया करै आदमी किमे। अरे एक बार कह ली ना आवै मेरे धोरै, ना आवै, उसके बाद ही बैठ बैठ बैठे गड़ के तमाशा दिखाणा आवै वैसे। अब फोड़ दूंगा थोपड़ा नै। अरे सारा दिन किस्ती सी कर दे है आदमी, घर नै बड़ै किमे हो रहा है। अरे जम्मा सिर में दर्द करे राखै। के था रै यो? के था बाबू? मैं तेरे तै बूझूं, के था? यो बहू कैसे रो रहा था? तो के करूं उसनै? आरती तार लूं उसकी? अरे तन्नै घर में ढंग तै रहणा आवै सै के ना आता? हैं? देख, सूमड़ा सा नीचे देखे, जवाब नहीं देता। तो के जवाब दूं बाबू? कोई बात नहीं होनी चाहिए जवाब देने की। मन्नै सारी सुणी सै, समझ गया? हाँ, तो अपनी खाल पर ले। बाबू, मैं खाल में हूँ, अर नाश तो सारा तमने कर रखा है, फिर नू कहोगे नू का है। कर दिया ना, ये भी घर में उस तरह रहेगा जिस तरह हम चाहेंगे, समझ गया? मैं उस तरह करूंगा जो मेरा जी करेगा, ठीक है? क्योंकि थारे तरीका तै मैं रह लिया, सीख लिया मैं रह रह के। या बात माँ तै कही थी, या थारे तै कहूँ। तो सुन, रहेगा तो म्हारी मर्जी तै रहेगा, जिस तरह हम चाहेंगे उस तरह रहेगा। बहू की इज्जत करेगा घर में, और ना तो फिर मैं अपनी मर्जी पै आ गया ना, तो ना रे रे कर दूंगा। क्यां की इज्जत करूं उसकी? के उसमें इज्जत करना है? अरे तेरे में के सै? मेरे में तो सब कुछ है बाबू। कुछ कोना तेरे में। ए, कोनी, मन्ने नू बता, या चीज कोनी तेरे भीतर? पढ़ा लिखा मैं ना हूँ, नौकरी में नहीं लाग रहा हूँ, अच्छा काम ना करता हूँ, ढंग तै नहीं कमा खाता हूँ, चमका इसको। अरे संस्कार कोना तेरे में, तन्ने न्यू नहीं बेरा, क्यूकर माँ तै बोलना सै, क्यूकर बेबे तै बोलना सै, क्यूकर बाप तै बोलना सै और क्यूकर बहू के साथ रहना सै। मन्ने बाबू सारा बेरा है। मेरे गैल बाबू बहस ना करो, क्यों मैं बड़ा ऊंचा बोलूंगा और ये पड़ोसी तमाशा देखेंगे। अरे तमाशा तो तन्ने ही घर का बना दिया, तन्ने पड़ोसियां के तमाशे की चिंता सै, जो घर में तन्ने खाड़ा खड़ा कर रखा है, की चिंता कोना। तो यो खाड़ा बाबू किसके कारण खड़ा हो रहा है, उस चीज पर भी सोच विचार करो। सोच लिया, यो खाड़ा मेरे कारण खड़ा हो रहा है। और बेरा क्यों हो रहा है? कि न्यू कहा करें, जब बाप की जूती बेटे के पाँव में आ जा ना, तो बेटा नहीं दोस्त हो है, पर जिस दिन मैंने जूती काढ ली, उस दिन तन्ने खूब बेरा पाट जाएगा, यो खाड़ा क्यूकर खड़ा हो रहा है। तमने करया फिर दोस्त वाला काम? सोची एक बार भी, हैं? रिश्ता कर दिया, वा अनपढ़ सिर पल्ले गेर दी, जब कोन सोची या बात कि यो मेरे दोस्त के बराबर है, एक बार पूछ तो लूं, बेटा पसंद सै, लायक सै या कोनी? ना, कोए मतलब ही कोनी। आपां ने कर दिया तो बस अपनी इज्जत सी कराओ जनता। तू बात सुन ले छोरे, आज के बाद जब घर में तेरी ऊंची आवाज मैंने सुनी, बहू तै कुछ कहता सुना, तो तन्ने मैं बताऊंगा बाप के हो है, समझ गया? कोई बात कोनी बाबू, मारोगे ना, मार लियो, मन्ने जो करना है ना, मैं वो ही करूंगा। लास्ट बात या है बस, किम्मे कह लो चाहे। बड़ा बेशरम रह्यो तै, हैं? इके तै किमे की शर्म नहीं, ना बाप की ना माँ की। ठीक सै बेटे, मैं बताऊंगा तन्ने क्यूकर घर में रहा जाया करे। औलाद का भी बेरा कोनी पट्टे सै ना। कितने ही उम्र में सोच ल्यो, अक म्हारी या औलाद सेवा करेगी, मन मन वाए चांदड़ी लिकड़्या हो। वो छोरा देख ले, रात का जा रहा सै, मेरा तो कालजा बिचू बिचू करे, के बेरा कड़ै किमे खाया सै कि ना। ओहो हो, बड़ा कालजा पाट रहा है उके बिना, हैं? कितना मर रहा है वो, वो नाग खा के भी जीमता रह जाएगा। वो सारे कुणबे नै लाग रहा खाण। के कहण लाग रहे हो भैया? ये कहण लाग रहे सो यो, मैं वो कहण लाग रहा हूँ जो तन्ने सुना है। इसे क्यों बोलो हो? रात का जा रहा है वो, रात ने कित पड़्या होगा? कितना मरे, खा के ने धक्के 5-4 दिन में आप आ जाएगा। उकी आदत गंदी हो रही है। रीना, ए, ए रीना, चाय घूंट ल्या दे तेरे बाबू ने, ताता हो रहा। चाय घूंट ल्या दे बाबू ने। ले बाबू। ले बेटा। आए रीना। हाँ माँ। बेटी, वो विक्की तन्ने किमे कह के गया सै के? ना माँ, आज तो पहले ही ना बता के गए, आज के न्यारे बता के जावेंगे। मेरे ती कुछ ना कही उनने। एक बात बता, तन्ने वो 9 महीने पेट में राख्या, पैदा करया, फिर सुसरे का गू मूत करया, फिर पाल पोस के ओड़ जोड़ करया, कदे तेरे ते बता के गया सै जो बहू ते बता होगा? अरे बता के तो मेरे ते गया सै वो, मन्ने उकी जिंदगी खराब कर दी। जा बेटी, कर ले काम। ये तो या बात तो मैं पहले कहूँ थी, अक जिंदगी खराब करने की कहवै है, फिर इब के करया जा? कर रख्या सै, उकी जिंदगी खराब ना हो रही, वो हरामखोर म्हारी जिंदगी लाग रहा सै खराब करण। स्याणा, न्यू तो बता दे, न्यू कद ताईं चलेगा? कळिया कालजा बासा होगा, घर में टोटा ही बड़ा है। जब ताईं चलेगा ना, चलाऊंगा, और जब नहीं चलेगा, तो फिर दूसरा राह भी देखूंगा। इसा के करोगे, के सोचे बैठे सो, बता तो दो। टाइम आण दे, सब किमे बताऊंगा। बापू, एक बात कहनी थी। हाँ भाई, बोल। बेरा तो ही है आपने, घर में के चल रहा है? बेरा है भाई। बापू, तने बेरा तो है, पर न्यू नहीं बेरा अक इस बिघन की जड़ कौन है। कौन सै भाई? म्हारा तो कोई दुश्मन भी कोन्या। दुश्मन कोई बाहर का नहीं है बापू, दुश्मन अपने घर में ही पल रहे। अरे के कहण लाग रहे बेटा, कौन है वो ऐसा? ये जो सारी बिघन की जड़ चल रही है ना माँ, या थारी लाडली गोडली बेटी सुनीता का करा धरा है सारा। अरे वा के करेगी? वा के करेगी? थमने बेरा है वा के करेगी? वो जो अपने ससुराल ते यहाँ आ रही ना, वा न्यू ही नहीं आ रही। हमने उनकी गलती निकाल ली थी ना ससुराल वालों की, पर उनकी गलती कोनी माँ। या जो सारी जड़ सै, या तेरी बेटी सै। अरे जब के मैं बतावेगा भी, तने खिचड़ी बना राखी इतनी देर तक, के गलती सै उसकी? स्याणा, मैं समझ गई। बापू, मैंने अपने कानों ते सुनी है, भाई ने भड़कावे है भाभी के खिलाफ। और जब वो हड़े अपने बाप के घर ही नहीं टिक रही, वहां टिकती होगी? स्याणा, लगा तो मन्ने भी न्यू है कि जब तै सुनीता आई है ना, ना बटेऊ का कोई फोन फान आया, ना इनका परिवार का किसी का और का आया। इसी के लड़ाई होगी, आपसरी में फोन भी ना करे। ए सुनीता, ए छोरी, ए के सुणन लाग रहा हूँ मैं? के सुन लिया बाबू? हैं? के सुन लिया? तू एक काम कर छोरी, कुछ ना सुण्या तेरे बारे में, तू अपना बैग ठा और चुपचाप अपने सासरे डिग जा। के कहण लाग रहे बाबू? मैं बैग क्यों ठाऊं? मन्ने के कर दिया इसा? ए, तू और के करेगी तो फालतू, हैं? ए, न्यू बता, भाण भाई न्यू सोचा करे, मेरा भाई सुख तै बसै, उका घर बसै, मेरे भाई भतीजा भतीजी हो, मैं उनने खिलाऊं, और तू अपने भाई का उजाड़न पे लाग रही। बाबू, इसा मन्ने कर के दिया? एक बार मेरी गलती तो बता दो, न्यू ही बैग ठुआण लाग रहे मेरा। गलती तेरी कोन्या बेटी, गलती तो म्हारी सै। अक हम बेटी के मुंह में इतने आंधे हो गए, अक जो तन्ने कही वो हमने मान ली, आंख बंद करके विश्वास करे तेरे ऊपर। बाबू, मेरे समझ में ना आई, थम के कहना चाहो हो? ए, मेरे समझ में आ री सारी बात। मन्ने तो न्यू लागे है, अक इस बटेऊ ना घणी सी गलती कोनी, सारा कसूर तेरा पाओगा। काम का तो तू हाथ लगावे कोनी। माँ, मैं सारा काम करया करती। फिर उरे के हो रहा है तेरे? तेरी भाभी ने गला लागे काम करवा दे, वो छोरा इतना कलेश करे, वो एक मिनट भी ना बैठे। इते कोई न्यू बूझण आला हो, मैं खेत में तै आके परसों तेरे ते एक गिलास पानी मांग्या, तू बैठी थी, के कही तने, "भाभी, बाबू आ गया, पानी दे दे।" क्यों, तेरा बाबू कोना मैं? हाँ? ए, तू जब अपने बाप ने पानी नहीं दे सकती, उनके तूने नहीं मारी होगी ईंट भी। जै तू इसी काम करने वाली होती ना, वो बटेऊ फोन करता, उड़े तो एक फोन नहीं आया उनका। बाबू, थमने लागे वा शरीफ, जब घर का काम नहीं करती वा ढंग तै, और भाई के कपड़े नहीं धोती, भाई की रोटी नहीं बनाती ढंग तै, तो के करांगे उसका? ए! खामखा की मेर आवा उसकी, इतनी बनी रहण दे बस। तू तो उसकी पैर की जुत्ती के बराबर भी कोनी नी। और मन्ने लागे है कि सारी आग है ना इसने लगा राखी है, ठीक है? यो लगावे है आले सुक्के। आग नहीं लगाई बेबे, तो तन्ने सच लगाई होगी। बताया है। के बताया तन्ने सच? जो तू कर रही है इस घर में। आए, घर में कोई इसा आदमी है जो तेरी आंखें में ना रड़कता? सै कोई इसा एक ना भी? मैं रड़कूं बाबू सारे घर क्यां का, और खास कर इसके। एक काम कर, चुपचाप डिग जा अड़े ती मेरी आंखें आगे ते, जा, चल भीतर। एक काम करूं स्याणी, मैं जा सूं इके सासरे, इके सासरे आला ते करके बात, अर इका कोकटा काट के आऊंगा, ठीक? ठीक सै, मैं भी तैयारी कर दूं। या तो घर ने सुधरने ना दे। पहले छोरी आला बसावांगे, छोरा ने पाछे देखांगे। हाँ, छोरे आला तो बस जाएगा, म्हारे लायक बहू सै, समझा लेंगे अपनी ने। चल बेटा। भाई, इसी कोई बात कोना, मैं दाऊं ठीक सूं, तन्ने न्यूए लागे है। लाडो, मन्ने तेरी आवाज से बेरा पट रहा है। वो तो भाई कल का ना थोड़ा बुखार सा हो रहा है, सिर में दर्द था, ज्यां मारे तन्ने लागता होगा, बाकी इसी कोई बात कोनी। देख, झूठ बोलण भी लाग रही है, अर तन्ने बोलणी भी ना आई, है ने? बोले बुखार था, थोड़ा सिर में दर्द था। लाडो, मन्ने बेरा सै, तेरे धोरै पल्या बढ़्या हूँ, मैं सारी जाणू सूं। जो बात सै ना, वो मन्ने बता दे, लुकावे ना। तो लुकाऊंगी क्यों और किस तै लुकाऊंगी भाई? किमे बात होए तो थारे तै ना बताऊं है। देख रे। बेबे, न्यू कहा करें, ढब्बा करे खराबा। जब कोई इसी कुसी बात हो ना, तो मन्ने बता दिए। ना, ना, इसी कोई बात कोनी भाई। अर घरां में छोटी मोटी कहा सुनी तो होती रहा करे। इब इसका मतलब यो थोड़ी हो है, अगर मेरी गेला मेरे सासरे में किमे छोटी मोटी बात हो रही है तो मैं ठा के ना अपने पीहर में बता दूंगी। ये संस्कार तो कोनी दिए ना माँ बाबू ने। सही है, बात तो मैं भी कोनी कहूँ। तो बस तू ठा के झोला घर ने आ जा। अगर किमे बात भी है तो भाई वा मेरे ते सुलझेगी, तम के करोगे उसमें? ए, मैं तो न्यू कहूँ, देख, किमे दुख तकलीफ हो ना, एक बार फोन कर दिए, तन्ने खड़्या पाऊंगा। ठीक सै, बाकी तेरा भाई तै किमे बात लकोइए ना बस। कुछ ना लुकोती भाई, अर तन्नै बेरा है मेरे सासू सुसरे कितने कामल हैं, क्याहें की दिक्कत ना होण देते मन्नै। मेरा दुख होवै ना, मेरे बराबर में आके खड़े हो जा हैं। चलो ले, अच्छी बात है, तन्नै भले कर्म कर राखे थे पाछले जन्म में, जो ये सासू सुसरे मिले हैं। हाँ, या तो मैं भी सोचा करूँ भाई। बाकी तम मेरी घणी सोच ना करया करो, ठीक सै? किमे बात होगी ना तो मैं आपे फोन कर लूंगी। के करां, सोच तो करणी पड़ै है। ये घर खाली खाली हो रहा सै। तो ये बाबू सै बाहर बैठ जा सै, माँ मामा के जा री सै। कोई बात कोना भाई, आ जाएगी माँ एक दो दिन में। अर मैं तो ठीक सूं, बाबू नै भी बता दिए अर माँ नै भी। अच्छा, कद आओगी फिर? इब्बे तो कोनी भाई, तन्नै बेरा ए है, घरां काम घणा है, भैंस है ना, वा मेरे हाथ है, किसे नै दूध दाध ना देती वा, तो जा मारे है, वा नाटेगी ना जद आऊंगी भाई, पक्का। ठीक सै, तेरा घर लग गया, क्यां नै संभाला थी हमने? ना आऊंगी बीरा, ऐसी कोई बात कोनी। अच्छा, वो मेरी सासू बोलै है, फेर करूँ बात तेरे तै? हाँ, ठीक सै। के बताती भी ना, दुख के है, अर बता के मिल भी के जाता, इन दोनों कौन सा समाधान है? खामखा ये और दुखी हो जाते। के है यो? के है यो? दिखता कोन्या तन्नै? ब्याह कर लिया आपने? हाँ, ब्याह करया बाद तो माला पहरया करें। जिंदी जागदी खड़ी अर आपके स्यामी, मेरे होंदे सोंदे किसी और के गेला ब्याह कर लिया? मेरे और की तू मर गई, ठीक सै? बेशक जिंदी जागदी हो, मेरी लुगाई आ। मैं क्यूकर आपकी लुगाई आ? एक पत्नी के होंदे होड़ दूसरा ब्याह कोनी कर सकते आप। कानून भी इस चीज की इजाजत ना देता आपनै। छोड़ आओ जड़ै तै लेके आए हो इसनै। तेरा दिमाग खराब है के? छोड़ आओ जड़ै तै लेके आए हो, इसे मारी ब्याह करया मन्नै। पर तू तो एक छोरी होगी। हेलो, आप, तू नहीं, आप। मैं इसनै आप कहूँ? हाँ। तेरै बेरा ना इनका ब्याह हो रहा था, अर तू फिर भी आगे माला। क्यां तै जबान लड़ाण लाग रही इसतै? विक्की, के है रे यो? न्यू कह, मैं ब्याह कर लिया मन्नै इसतै। अरे, ए बेशरम, अरे के करे है यो? क्यों मेरी कोख का कालख पोती तन्नै? अरे। अरे, न्यू बता, अरे तुमने इसे दिन ताईं पाल पोस के ओट जोट के रखा। अरे मैं दिन रात खेतां में पड़्या रहा, तेरे भीतर, अरे मन्नै दूध की जगह घी तारया, तू सांड बना दिया। इस दिन ताईं तू मेरे घर की इज्जत इस तरह ले रही है रे। हाँ? बाबू, मार ले और मार ले, पर एक बात सुन लो, मेरी लुगाई या है, इसकी गरीबी तै, इसके ताने तै मैं तंग आ लिया था, चाहे कोई मानो चाहे ना मानो। अरे बेशरम, तन्नै शर्म ना आंदी अपणे बाप के सामने बोल जाण? अरे, अरे मन्नै न्यू बेरा होता ना यो ऐसा काम करेगा, तो मैं इसका टीटवा उसे दिन दाब देता। बाबू, इसमें भाई की क्या गलती है? भाई ने जो भी करया, सही करया है। चुप हो जा तू। माँ, सात जन्मां खातर एक बंधन में बांधे थे ना तमनै हम। इन्नै तो एक जन्म भी ना निभाया मेरी गेला। बेटी। मैं कित जाऊँ इब? तन्नै किते ना जाणा। बड़ा रे भाई। और वाह भाई वाह। यही सीन देखना रह रहा था बापू, समझाऊं था पहले ही। यो के समझे था? यो मेरै समझावै है। इसनै तो बेरा कोनी। ए तू किसकी है? तू चली जा, क्यों किसी का घर में आग लगावै सै? चली जा वहाँ। फेरे लेके आया हूँ, लव मैरिज करी है। अरे फेरे तो इसके गेला भी लेके आया था। मन्नै कोनी लिए, जबरदस्ती दिए गए थे। बाप ने लिए थे रे। अरे यो कोर्ट के लायक क्या म्हारे? यो म्हारी इज्जत का घाव सै, न्यू कोन्या मानना यो। मन्नै न्यू बता। काढ दे घर तै। मन्नै न्यू बता, के कमी राख दी थी हमने? के कमी राख दी थी? माँ, और अच्छाई के है इसमें? अनपढ़ गवार, इसने क्या ही की सोच? ए छोरी, तेरा टीटवा दाब दूंगा। बाबू। घणी मत बोले। क्यों, के घणी ना बोले? सही तो कहण लाग रही है यार। के गलत कह दी इसने? अनपढ़ कोनी है, गवार कोनी है। अपनी खाल में रह ले। अरे दो आने की क्या के तू म्हारी बहू ने ला क्या की दो आने की? क्या की दो आने की? अरे ना के माँ का बेरा ना, बाप का बेरा ना, के खानदान का बेरा ना। अरे क्या के तू म्हारी बहू ने कहेगा? अरे, ए, जो दूसरा आवे ना, दूसरे के, वो रखैल को आया करे। माँ, बस है। ओए, मेरे छोरे की जिंदगी में आग लगाण वाली। चलो ना थम। ना जोड़ो, मेरे सुहाग की भीख मांगो, चले जाओ घर छोड़ के ना। ए, हाथ नहीं दे, ठीक है, के मार। हाँ, तू मार दे इसका। हाथ तो लगा कोई सा एक बार, मारे। बताऊं तन्ने। धर्म पत्नी है मेरी, हाँ। हाँ, मार ले बाबू, मार ले। डरता कोनी मैं। ठीक है। ए, बेशरम। मारी के कान पे। माँ, के चाहे तो तू? यही सुथरी लागी है। जब भाई खुश है तो हमने खुश होना चाहिए ना। क्यों खुश रहोगे ये? आरती इनमें तो तारो। सही है वाह, वाह देखो वाह, ठब्बा मुंह वाली। आरती तारो इसकी। ए, तन्ने अपना तो उजाड़ दिया, मेरे घर ने भी उजाड़ के कती आग लाग जागी घर में तू। चुप हो जा, चुप हो जा तू। तन्ने नहीं बोलना किसे आगे भी, चल भीतर, ले चल तेरी भाभी। और हाँ, कान खोल के सुन ले सारे, तै खास कर सुन लिए। अगर जे, मेरी बात सुन ले, कित्ते जा, कुआं में पड़ जे राम लिकड़, और जै इस अगर जबान लड़ाई फालतू बोली, तो दाब दूंगा काट के, बता दी देते हैं। विक्की। ये गलती रही माँ। बेटी, तेरी कोई गलती नहीं, सब कर्मा की गलती है। म्हारा कोढ़ का कीड़ा है यो। थोड़ा हौसला रख। अगर जब कोई बात समझ में ना आवे ना, तो उन्हें समय पे छोड़ दे, समय सब ठीक करेगा। बाबू, कद लग सबर करो बाबू। बाबू, लुगाई सबकी मैं बांट सके, और आदमी ने कोनी बांट सकती। मेरा आदमी एक छत के नीचे दूसरी लुगाई के लिए क्यूकर बर्दाश्त करूंगी मैं? बेटी, बस बेटी, मेरे पे ना देखी। आजा बेटी। ना, माँ, मैं भीतर कोनी जाऊं। और बेटा? इस घर में मेरा दाना पानी इतना ही था, ये भीतर जाने की ना कहिए माँ। अर के मैं स्त्री बेटी में गलती होगी हो तो मन्ने माफ कर दी। बेटी, इब आड़े ना रह सकती। तू कोई गलती नहीं कर सकती, तू तो वो हीरा है जिसने परखण में बहुत देर कर दी। इस छोरे में परख्या ना गया, हमने बेरा तू के है, तू तो मेरी पारस की मणि बेटी। तेरी कसम है बेबे, दुनिया का माँ बाप है, पर इसे माँ बाप मैंने जिंदगी में कदे किसे के कोनी देखे। इनने कदे जिंदगी में मेरी खुशी सुहाई ए नहीं है। जिस तरह तेरे ते दुखी है ना, नुए मेरे ते दुखी हो रहे हैं। भाई, इब क्यों टेंशन लेण लाग रहा तू? इब खुश रह। देखिए, फूल वर्गी भाभी आ गई मेरी, और ये तो इब इसने देख के जळेंगे। और कई दिन राड़ थोड़ी रखेंगे भाई, एक दो दिन करके रह जाएंगे, फिर तो माननी पड़ेगी इनने। ना मानेंगे तो मना दूंगा। कई दिन हो गए मन्ने आराम ते कहंदे कहंदे, इब कोनी डटूं मैं। अरे भाई, तन्ने इनकी बात सुननी है कोना, बात खत्म। तू खुश है ना, और मेरी भाभी खुश है, और मैं भी खुश हूँ भाई। भोग के रह जाएंगे थोड़े दिन, अर या लिकड़ जाएगी के तो अपना आप पे, नहीं तो पड़ी रहेगी एक कोना में। क्यों पड़ी रही कोना में? काढूंगा घर ते, तलाक लेऊंगा रे, नुए कोनी रखूं, समझ गई? ठीक सै भाई। इन्हें नु सोची, बस ठीक सै, धक्के लाग रहे हैं तेरे, लागे जांगे। और तू चिंता ना करिए, किम्मे भी कहना पकड़ के यार मारिए देख नीचे, अपना पसीने आवे जो। फालतू सुनने की कोई जरूरत ना है, और किसी चीज की जरूरत हो ना, मेरे ते बता दिए। माँ बाबू ते किम्मे कहिए ना, नहीं तो वे बेफालतू फिर नू कह देंगे भी इसने म्हारे सिर पर चढ़ाने खातर लिया है। ठीक सै ना? उसकी ना सुन लिए एक भी। ले, मैं थारे खातर चाय पानी बना दूँ। छोटला है ना, वो असली गुलाम सै उसका, कोई जरूरत नहीं उसते बात बूत करनी। बिघन की जड़ है भाई वो। ना सै वो सै म्हारे घर ना असली। मेरे ऊपर भी नू ही जला है वो, माँ बाबू ने भी भड़का रहा है मेरे खिलाफ। अपना तो जलेंगे, आपां दोनों एक थाली के चट्टे बट्टे आं ना इस मारी। तो हम तो भाण भाई नू ही रवांगे। हाँ, हम तो नू ही रवांगे। इनने शर्म है कोनी थोड़ी। ले, मैं चाय बना रहा हूँ भाई थारे खातर, हाँ? चाय रहण दिए, नींबू पानी बना लिए। ठीक सै तो। एक तो असली। क्या असली? टेंशन सी हो रही मेरे तो। टेंशन ना, कोई फौज मारी सै जो बॉर्डर पर लड़ाई लड़नी तने? उस तै कम भी ना है। अरे यार, हो लिया तो बॉर्डर पार कर लिया अपन, वो गेट है बॉर्डर था। चिंता ना करे। एक तू भी राजी और मैं भी राजी, मियाँ बीबी राजी तो क्या करेगा काजी, बोल्या कर। हे भगवान, मन्ने क्यों नहीं ठा ले? कित गए थे, बता के तो चले जांदे, मैं उड़ै जाऊं। ये बता दूंगा, ये जो घर में खाड़ा उतर रहा है ना, रोवे मत ना, रोवे मत। तावला ही ठीक कर दूंगा ये मामले ने। बांध के आया सूं इनका राह। के राह बांध के आया स्याणा, तम तो बाहर लिकड़ जाओ, मैं कड़ जाऊं? मेरी तो एक बेटी थी मन की, वा भी काढ दी सत्यानाशी ने। इसा भी बेटा होया करे के? जाव नहीं थी वा बहू, इसने काढी हो। तन्ने मेरे ऊपर यकीन सै, विश्वास करे सै थोड़ा बहुत, तो मैं कहूँ सूं तन्ने, कत्ती चुप हो जा। और घणा टाइम नहीं, सिर्फ 5-7 दिन का टाइम दे दे, 5-7 दिन में मैं छोरे ने तो इसा कर दूंगा, यो जो तू कहेगी ना वो करेगा, इन्हें दो धेले का नहीं छोड़ूंगा। ये छोरी भी तो इसे कानी बोले है। कर दिया ही छोरी का भी इलाज मन्ने। इकी ससुराड़ गया था, उनकी गलती कोना, बहुत बड़ी आदमी से, सारी गलती इसकी से, तेरी छोरी की। फिर इब के वो मान जाएंगे, इब के ले जाएंगे उसने? वे तो कति साफ नाटे थे, अक थारी छोरी की म्हारे घर में कोई जगह नहीं। फिर जोड़े हाथ पां, के करूं, मनाए से, आवेंगे 2-4 दिन में, ले जाएंगे इन्हें। देख ना स्याणा, एक तो या बेटी है, अपने भाई का घर उजाड़ दिया, अर एक वा बेटी थी, अक इतनी जिल्लत सहन करके फिर भी इस घर में पड़ी थी। पर एक म्यान में दो बरछी ना खटावे। या छोरी अर यो छोरा बड्डा, ये दोनों के दोनों म्हारे कोई पूर्व जन्म के दुश्मन आगे घर में, हमने लाग रहे हैं सतान। इसे बेटा जामण तो बांझ रह जाती, ठीक था। म्हारे हाथ में से, वो तो सब उस परमात्मा की मर्जी से। ठीक से स्याणा। रो मत, हैं? करूंगा इसका राह, बांध रखा है मैंने। देखी जागी, इब तो मालिक भरोसे बात। ना, ना, मैं एक बार एक आदमी ते मिल के आऊं हूँ, हैं? रो मतना तू कती। सिर्फ 5-7 दिन का टाइम दे मन्ने, कर दिया काम इका। ठीक से स्याणा। न्यू कहता, 5-4 दिन का टाइम दे। मन्ने तो इस दुश्मना के एक एक घड़ी काटनी मुश्किल हो रही है। मैं इसने क्यूकर देखूं, मेरी बेटी घर ते चली गई। अर या इसका घर का बेरा ना, गाम का बेरा ना, इन्हें बोलण का बेरा ना, मेरा छोरा क्यूकर मुट्ठी में कर लिया। कित सै वा देवी, भीतर पड़ी होगी? आज तो माँ बाबू भी कोनी दिखे सवेरे के। के बेरा कित जा रहे हैं? मेरे तो बता के जावां, पर मैं बेरा ही समझ नहीं। मेरी छुट्टी हो जाए, मैं न्यू सोचूं, मैं कम से कम छुट्टी होया बाद तो घर ने रहवां, पर नहीं, खुद तो कित जान। छुट्टी आले दिन तेरे फोन ना टिकण दे भाई। ओ तेरे ले जी चा। आज तो प्रधान जी का मैसेज आया छोटला का। की कहो? लागे सुधर गया दिखे है। तन्ने लागा भाई सुधर गया। अरे सारे लाइन पे ले दूंगा मैं धीरे धीरे, देखिए तू। के कह, देख तो लूं। क्या हो गया? सारी प्रॉपर्टी रीना के छोटला का नाम करवा दी बाबू ने। रीना के छोटला का नाम? भाई मतलब तू मैं दिखा। ना। पर तू तो बेदखल कर दिया। यो कौन सा मतलब हो गया? इसका मतलब हम जामे ना रखी के उसने? बता। इसा भी कोई माँ बाप होया करे? उनका खुद का जाम होगा तू। ना पड़ोसियां के ठा के ल्याए थे। लागत न्यू ए है। लागत न्यू ए है। किसी बात करण लाग रही है यार, तै यार। आ तो जाण दे, बूझ लूंगा मैं। बाबू। बाबू। के कर आए हो? के कर दिया भाई? या प्रॉपर्टी किसका नाम कर दी आधी? इसका नाम और रीना का नाम किस तरह कर दी? मैं किम्मे कोनी कहता रहा। और मैं भी किम्मे ना लागती थी बापू। थारी तो औलाद होवांगे। तू चुपचाप खड़ी रह। ब्याह दी, ठा दी, तेरे घर बार की, और तन्ने तड़के लेणा होंगे। अपना चुपचाप डिग जाइए, तेरा तो सही हो। और तू बता भाई, कौन से तू? कौन सूं? हाँ। थारी औलाद सूं, थारा खून सूं। अच्छा। ना, ना, जब यो म्हारी इज्जत की रैली काढता हांडे था, जब नहीं था तू म्हारी औलाद है। मेरे जो विक्की के मन में आओगा वो करेगा। कर ले इब, हम तन्ने रोकां सां। तो बाबू, यो कौन सा मतलब होया बे? मतलब यो सै, उसने तलाक देने की कह दी ना मन्ने, इस मारी करण लाग रहे सब किमे। न्यू दिखे भी दूसरी लुगाई लिया आया, सब किमे इस पर करवाओगा, सब किमे इसका नाम होगा। जब इनने करवाया सारा, मन्ने बेरा है। तो न्यू कर। न्यू ना करवाया, अपना आड़े ते ठा के ताम तमूरा खूं जा, कुछ नहीं है तेरा, बेदखल कर दिया। राजी राजी जागा के पुलिस बुलाऊं? तब तेरे नाश करे उड़े सही हो, उड़े तो उनका कर काई, आड़े आके मेरे घर का कर दिया। इसने क्यों कर दिया बाबू? तमने कराया नाम सब किमे, तमने कराया खुद। झाड़ पे दूंगा, म्हारा कुछ नहीं लागता तू। वा हमारी बेटी सै, अपनी तै बात कर रहे, तेरे तै बात नहीं कर रहे हम। मैंने तो पहले छोरी के मार बिगड़ के जड़ की तोड़। आए, तेरे समझ में नहीं आती। मन्नै बेरा है, उन्नै सिखा दिए होंगे, पढ़ा दिए होंगे। यो तो सै ही उसका गुलाम। वा मेरे थोड़ी आणी थी, इसकै आणी थी वा, गलती तो मेरे आगी। नहीं, तन्नै सही कर रखा गुलाम। देख, बेगैरत, तन्नै शर्म आती हो तो देख। अरे देवर भाभी का रिश्ता माँ बेटे का होए, तेरे में दिमाग होता, आज यो दिन नहीं करना पड़ता हमने, समाज आगे न्यू नहीं कहनी पड़ती, हम एक बेटे के बाप सां। कह दी रे, अखबार में कढवा दी रे, और प्रधान जी तो व्हाट्सएप पे भेज के और दिखावै है। हाँ तो के करे, मन्नै कही थी, बेटा, भेज उधर, उन्नै बता दे कौन सै वो। अब तुम उरे हो, हम तो नहीं सोचा, हम आओगे तो सब चले जाओगे। अरे तन्नै शर्म आणी चाहिए, हैं? इनके कैसे तू ये कहनी चाहिए थी? अरे गंदे आदमी, देवर भाभी का रिश्ता तो माँ बेटे का हो सै, अर वा उसका मुकाबला करेगा तू? अरे वा तन्नै घर तै काढे पाछे भी बेचारी नै म्हारी मान, मर्यादा, इज्जत सब क्याहें का ध्यान राख्या, और तन्नै म्हारी माटी पीटी सै समाज में। राणा, क्यों तू बुलावै है? पकड़ के बाहर काढ दी। माँ, कोई जरूरत कोनी काढण की, मैं चल्या जाऊंगा। गोड्डे कोनी टिक रहे मेरे, कमाण लाग रहा हूँ। बाहर रह लेंगे लेके, इसनै ले जाऊंगा मैं तो। रह ले ना। जा स्याणी, बैग लेके अपणा। हाँ, चल, लेकर जल्दी। करो छिड़ा रे। हाँ तो जाऊंगा बाबू, तम तो छिक गे, भर ग्या थारा। रुक जा, रुक जा। तमने छक के मैं ले लिया। कत्ती छक गए। 1% भी नू कोनी होण दी, इतना मेरा बाप है या मेरी माँ है, बिल्कुल जम्मा नू बिरान माटी करके काढण लाग रहे हो। ध्यान रखियो या बात। अरे तन्ना, तन्ना कोनी। करती ना, इब लेकर जा, तू क्यों म्हारा खून पीवै सै? जाओ। तन्नै कोन जाणा मेरी गेल। हैं? एकली चली जांगी, तू रह अपणे माँ बाबू धोरै। क्यों? भाभी, किसी बावली बात करण लाग रही तू, कित जागी अकेली, कित रहोगी, कित गड़ेगी जाके? बावली बात ना करती, कति स्याणी बात करूँ हूँ। जब तेरे धोरै जमीन नी, जायदाद नी, प्लाट नी, तेरे धोरै पैसा धेला नी, तो तेरा करूंगी के भाई मैं? रेखा, के बोलण लाग रही तू ये? कति सही बोलण लाग रही हूँ। मैं तो न्यू आई थी अक ले भरया घर है, सब क्याहें की मौज सै, काचे काटिए तू। पर तेरे धोरै किमे सै नी, तो मैं तन्नै गेल गेल रख के करूंगी के? अरे तो फिर और कमा लेंगे यार, रुपये तो मैं अपना आप कमा लूंगा और ले लेंगे। कमा ले अपणे माँ बाबू खातर अर रह इनके धोरै, मन्नै तेरी जरूरत कती नी है, अर मेरा पीछा करण की कोशिश मत करिए। रेखा, तू सुन तो। भाभी, अगर बात तो रेखा, रुक तो जा, सुन तो ले। वाह, यो के होया? सात फेरे लेके आई थी, सात वचन भरे थे, सात जन्म की कसम खाई थी, जा इब निभाण खातर। अरे, खानदानी घर की थी ना। हाँ। खानदानी घर के इसे हों सैं। अरे जा भाई, ऐसा नहीं, खानदानी घर की बहू गई, ये क्यूकर रोकेगा आड़ै? संस्कारी थी। हाँ, बता, इसे संस्कारी बहू मिलण सै दोबारा? जा बेटी, जा। अरे क्यों खड़ा सै बाहर तू? तन्नै तो उसका साथ निभाणा चाहिए। और इसनै के कहो स्याणा? या एक और रही सपोर्टर। जा, तेरी भाभी गई, जा। खानदानी बहू की घर गई बेटा, अरे तेरा क्यूकर जी लाग रहा होगा, जा, निकल आड़े तै। हाँ बेटी। बाबू, वो के था, वो जमीन के कागज घर आ रहे थे, कुछ समझ में ना आई बात। बेटी, इसमें समझ में क्या आना था? ये तेरी प्रॉपर्टी तेरे नाम करा दी। ना बाबू, मन्नै कुछ ना चाहिए। जिस हक तै इस घर में आई थी, मेरा वो हक ए ना रहा। फिर ये जमीन जायदाद, ये मेरे किस काम की? सही कहा बाबू, असली हकदार तो तैं है हर चीज की। मैं तो नुए भरम में जी रहा था। घर नै लक्ष्मी होते हुए मन्नै कदे उसकी कदर कोनी करी। माँ बाप ती कदे माँ बाप कोन समझा, भाई ती कदे भाई कोन समझा। अरे जिसने मेरा एक एक सेकंड ध्यान राख्या, खाण का ध्यान राख्या, सवेरे उठता नीचे पैर टेकण तै पहले चप्पल पैरां में आ जाया करती, और मन्नै उससे कदर कोनी करी। बाहर नै अपनी इज्जत सी कराई, घर नै माँ बाप नै इतनी बढ़िया लुगाई ल्या के दी, कदे उसकी कदर नहीं करी। बेटा, जै तू एक्टर हो ना, तो लोगां का बहुत बढ़िया टाइम पास करावे। और हम तेरे बहकावे में ना आवां, ना आवां तेरे ड्राम्यां में हम। सही कहो बाबू, घर नै लक्ष्मी होते सुहाते मन्नै उसकी कदर कोनी करी, जिसनै मैं सबकी मान्या करता, सबकी मैं सोच्या करता, और 2 मिनट में छोड़ के चली गई। उसनै बस एक ही चीज तै प्यार था, प्रॉपर्टी तै। अर मैं मूर्ख आदमी, जो मेरे खातर दिन रात एक राख्या करती, बेड तै नीचे कोनी उतरया करता, उसतै पहले चप्पल ल्या दिया करती, मेरा खाण का पीण का सारा ध्यान राख्या करती। अर मन्ने कदे उसकी कदर कोनी करी, ना कदे माँ बाप की कदर करी, ना कदे भाई की करी। सही कहो बाबू, मैं इसे लायक हूँ। स्याणी, ये इसके मगरमच्छ के आंसू हैं, इके बहकाए में मत आ जाइयो। यो इब हमने फुद्दू बना के फेर घर में बड़ना चाहवै सै, बड़न ना दूं, लिकड़ जा आड़े तै तू। ना बाबू, कोनी बड़ूं मैं घर ने, कोनी रहूं मैं इस घर में। के हक है मेरा इस घर में? कोई हक नहीं तेरा। जिसके माँ बाप के आगे उसकी औलाद तू कह के बात कर ले, ऊंची आवाज में बात कर ले, इसी औलाद का होण का कोई फायदा कोनी। होते घेटी में गूंठा दे देना चाहिए। पर मैं तो बहुत गंदा बालक हूँ बाबू, तमने शर्म आती होगी कि किसी औलाद पैदा करी मैंने। बेटा, हमने तेरी जरूरत है, तू इसी बात ना कहो। देख, देख के तावड़ा कालजा फटे है। जी तो इसा करे तेरे भी नाश्ते पे दूं। कल ताई यो जब अड़े तने करके तो, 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 जब नहीं दिखी तो नहीं हो। बाबू, मारो मेरे, मारो मेरे, जान तै मार दो मन्ने बाबू। कोनी चाहिए मन्ने इसी जिंदगी, जिस जिंदगी में मैं अपना का ही नहीं हो पाया, के फायदा आया जिंदगी जीण का? हाँ तो मर जा, जा, निकल आड़े तै। हाँ बाबू, मर जाऊंगा मैं। के कहण लाग रहा बाबू? के मरे पाछे मेरी के कदर रह जाएगी, मेरी के इज्जत रह जाएगी, मेरी के जगह रह जाएगी अड़े? ए आछी बावली बेटी सै, ए बेटी बना के ल्याया सूं, जब इस जिसे गंदे तै पैंडा छूटेगा ना, तो अपनी बेटी का खुद कन्यादान कर दूंगा मैं, पर इसे गैल तेरी जिंदगी खराब ना करूं। बाबू, इसकी गेल सवा सेर की हूँ मैं, इस बिना मेरी कोई कदर कोनी बाबू। गलती मानण लाग रही है। एक मौका दे दे बाबू, तेरे पाँव पकड़ूं। ए बेटी, इनकी तो मैं ना भी सुनूं। ए, तेरी बात तो मैं टाल ना सकता। देख ले, ओ गिरेहुड़, देख, या वाए बहू सै जिसकी तने कदे कदर नहीं करी, और आज भी या न्यू चाहवै सै तू ही घर में रह। रीना। हाथ ना जोड़ो। मैं माफ करण के लायक तो कोनी, बहुत बड़ी गलती करी है मन्ने। अर सही कही है किसे बड़ा बुड्ढा ने, लुगाई हर चीज बांट सके है, पर कदे अपना आदमी नहीं बांट सकती। अर तै मन्ने इतनी बड़ी गलती कर दी, इतना बड़ा पाप कर दिया, उसके बाद भी मन्ने अपनाण लाग रही है। सही कहवैं थे माँ बाबू मन्ने, हम घर में बहू कोनी ल्याए, लक्ष्मी लेके आए हाँ। और रीना, तू तो एक अच्छी पत्नी बनेगी, पर मैं एक अच्छा आदमी नहीं बन पाया। माफ कर दिए मन्ने। लो, हाथ जोड़ के मन्ने शर्मिंदा ना करो। के आपां एक नए सफर की, एक नई जिंदगी की दोबारा तै शुरुआत ना कर सकते? कर सकां हाँ बाबू, आज तक हो सके है मन्ने बहुत झूठ बोल दियो आप तै, और आज मेरा वादा है, आज के बाद रीना की आंखां में आंसू तो बहुत दूर की बात है, इसने कदे जिंदगी में इतना भी महसूस कोनी होण दूं कि या किते और सै। देख ले, यो तेरे ताईं लास्ट मौका दिया जा सै, समझ गया ना? तो मैं न्यू भूल जाऊंगा अक मेरे दो बेटे थे, मैं न्यू मान लूंगा मेरा एक था। ना बाबू। अब तू भाई एक काम कर, इस छोरी ने बैठा मोटरसाइकिल पे, अर इन्हें छोड़ के आएगी ससुराल। बेबे।